दिन सरीनी किंतु कलबल कलानी खरा। प्रबल खरा अस्तव्यस्त करुथिया बेले मझिरे मझिरे भिजेई देउछि वर्षा। बारंबार एभली पाग परिवर्तन हेउथिया बेले लोके बहु स्वास्थ्य समस्यार सम्मुखीन हेउछंती। केतेबेले थंडा हेउछि तो पुणी केतेबेले काश एवं केतेबेले छाड़ुनी जर। एबे प्राय लोकंक पाखरे एमिति देखिबाकू मिलुछि जहाँकि दीर्घदिन पर्यंत लागि रहुथिले सुद्धा छाड़ुनी, जहाँकू नहीं बेस चिंता मध्य बढ़ुछि। तेबे निजर जत्न नियंतु एवं सुस्थ रुहंतु एहा आमे कामना करुछु। तेबे डाक्तरंक परामर्श अनुसार आपण माने जदि सुस्थ रहिया पई चाहुचंती ताहाले एही सबु उपाय मान आपणाइबाकू पड़िबो। तेबे ई हेल्थ टिप्स उपरे आसंतु नजर पकाइबा। ग्रेटर नोएडार डाक्तर मानस टाटार्जी कहिसंती कि एभली सबु लक्षण जदि आपणक क्षेत्र रे देखा जाउछि ताहाले एहाकू अणदेखा करंतु नाही। आपणकू डाक्तरंक परामर्श अनुसार नियमावली को मानिबाकू पड़िबो, कारण एही ऋतुकालीन रोग गुड़िक बेस मारात्मक होइथाए, जहाँकि आपणकू बहुत कष्ट मध्य देइथाए। तेबे डाक्तर मानस टाटार्जी कहिसंती कि एही सबु रोग गुड़िक व्यापीबार अनेक गुड़िए कारण मान रहिछि। थंडारू गरम एवं गरमरू थंडा परिवर्तन शरीर को शीघ्र प्रभावित करे। मनुष्य शरीर बाह्य तापमात्रा सह्य करिपारे नाही एवं व्यक्ति शीघ्र असुस्थ होई पड़े। एहाकू एड़ाइबा पई सार्वजनीन स्थान रे मास्क व्यवहार करिबा उचित। तेबे कहि रखुछु कि थंडा काश एक प्रकार भाइराल संक्रमण, जहाँ जने व्यक्ति ठारू अन्य जने व्यक्ति पाखकू द्रुत गति रे व्यापी थाए। भिड़ स्थान एवं जेउ माने थंडा काश एवं ज्वर रे पीड़ित अछंती सेमानक ठारू टिके दूरेई रुहंतु। विशेष करी रोग प्रतिषेधक कम रहिथिबा व्यक्ति माने एही सब स्थान रु दूरेई रुहंतु। प्रायतः सफासुतुरा रहिबा सह गाड़ी रु बाहरुथिबा धुआं एवं धूली रु मध्य दूरेई रहिबा उचित बोली डाक्तर परामर्श दैछंती। धूली एवं धुआं शरीर पाई बहु क्षतिकारक होइथाए, जहाँकि अधिक कष्ट मध्य देइथाए। एणु मास्क व्यवहार करने सह एथिरु यथा संभव दूरेई रहिबाकू चेष्टा करिबा उचित। जेतेबेले आपण थंडा काश एवं ज्वर रे पीड़ित रहिथांती गला भारी जोर रे काटी थाए। एणु एही समय रे प्रायतः आपणकू उषुम पानी रे लुण पकाई पीबाकू पड़िबो, जहा द्वारा गला जंत्रणा पाटी दुर्गंध भली अनेक समस्या दूर होइथाए। एणु एही समय रे पाखापाखि 3 रु 4 लिटर पानी पीबा उचित। सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हेउछि कि आपण माने एही समय रे थंडा जातीय खाद्य ठारू दूरेई रहिबा उचित। आइसक्रीम थंडा पानीय ठारू दूर रे रुहंतु। युवपीढ़ी माने प्रायतः एही सब खाइबा को बेस भल पाई थांती। एभली थंडा काश एवं ज्वर हेबा समय रे एथिरु दूरेई रहिबा पई चेष्टा करंतु। एपरिकी फ्रिज पानी मध्य पियंतु नाही, सबुबेले उषुम पानी पीबा उचित। एहा सह बाहर खाद्य ठारू मध्य दूरेई रहिबा पई डाक्तर परामर्श दैछंती। चेष्टा करिवे कि अधिकांश समय रे आपण विश्राम नेबे। ब्यूरो रिपोर्ट, नंदिघोष डिजिटल।